सवाई पड़े आसने गलुची चेतुली बाफड़ी शिवानी आमो चेतुली मते बारे रास्ते बोली थिला हाय मो भोल मते केते स्नेह से राखी बंद थिला हम बापा आई मामा चाहा चाहथिला जहाँ मैं खाई करे थिलु हे ए अबुंडे भितरे मो घरु बिना काले कहिबी हम केनु दिसि क्या राखी तो तुमको भइलेबी ना ना साथे बडे हमको जीवन बंचाई छिंती ताको सब कुरा कहबा को हेबो ठीक अछि अपेक्षा कर धर्म पिता को धर्म पिता
ତାହେଲେ ମୋ ପୁଣି ଶିବାନୀ ଗଲା କୁଆଡ଼େ ନା ମୋ ପିତା? ହେ ଭଗବାନ, ମୁଁ ତ ଟିକେ ବୁଲାବୁଲି କରି ଦେଖେ ଡେରି ହେଇଯାଇଛି। ଚାଲ ତ ମୋ ପିତା, ନହେଲେ ମୋତେ ତ ବହୁତ ଗାଳି କରିବ। କଣ ବାପା? ସତେ ତ ଆଜି ମୋତେ ସେ ପଟେ ରାକ୍ଷୀ ବନ୍ଧନ ବାପା।